अरे ई कहाँ लिया तू? लावण्या के घर। जब प्यार कैला तो का घबराए के? क्या बेरते? तू जेकर पीछा करके ओकरा मारे के कोशिश करत रह जानत रहू के ह तो हर जीजा। तू साला गटर के कीड़ा प्यार के मतलब ना समझबे। आज हम तोहरा भाई के फर्ज निभावल सिखा दे हम। खुशी खुशी हाँ बोल देकर होके वाला साला, वरना हमरा दूसरा रास्ता अपनावे के पड़ी। ए, एकर गलती यह बना कि ई तोहर बहन के चाहेला, बस इतने ना। तब बात करके मैटर सॉल्व कर। बातचीत के बाद अगर तू रिश्ता खातिर मना कैले ए, सिर्फ 5 मिनट खातिर तू बहादुरी दिखावा और जिंदगी भर ए डर से छुटकारा मिल जाए। बुज़दिली छोड़ और लावण्या खातिर लड़े के तैयार हो जो। अरे एकरा के का भइल? अगला 5 मिनट खातिर एकर बत्ती गुलबा, जाके लावण्या के लिए आओ। साले साहब हम तोहार बहन ले जाता नहीं, दिल पे मत लिया। ए, ई दोनों के पीछा मत करिया, काहे कि तोरा और इनका बीच हम खड़ा बानी। हमरा से मुकाबला करे तब इहा जब तोरा बूता में दमा जाई। खात्मा कर दे हम तोरा ना, तोर घमंड के। लेडीज एंड जेंटलमैन, आप सबके सहयोग से हमरा के कॉन्ट्रैक्ट मिलल बा जेकर कीमत 2000 करोड़ बा और ई प्रोजेक्ट के बा क्रिश। ही हमार बेटा कृष्णा बा, ही हमार ताकत बा और हमार जिंदगी। हे तो यहाँ कैसे हिला? पापा रउआ से 2 मिनट बात करे के रहे। 2 मिनट का 2 घंटा ला। एनीथिंग फॉर यू, कम ऑन। सर पर ई कॉन्ट्रैक्ट मिलल बहुत जरूरी बा। कॉन्ट्रैक्ट कैंसिल हो जा परवाना, बाकी इससे ज्यादा जरूरी हमार बेटा के खुशी बा। हे, तू यहाँ का कर रहल बाड़ू? रवा 10 मिनट में आवे खातिर कहनी तो हम आ गई नी। चल बेटा, इनके भगा के ले जा और शादी भी करवा देलन। ही बा हमार बेटा। पद्मा, जब हम जवान रहली ना तो हम अपन दोस्तन खातिर ऐसा ही कुछ करल चाहत रहनी, बाकी हम कुछ करना पावनी, बाकी ही कर दे खैलस। बेटा की कामयाबी पर हमेशा यही बोलेला। हमने के आशीर्वाद दिए। खुश रहा, खुश रहा। अभी हमनी के छोट बानी, यही से और आशीर्वाद इनके जिंदगी से लड़के हिम्मत दे। तोरा के क्यों पसंद होके तो प्लीज ये सब मत करिया।
ओके सीधा हमनी के लेके ले आइया। शिट। अरे कहाँ जाता रहा? मीटिंग अंकल एकरा के जाए दी का? सुना तू हमके बतावला ना तू हमके कहाँ लेके जाता रहा? समझ के का रख लेबा तू हमके? हाँ, जब मन करी तू हमके बाइक पे बिठा के किडनैप कर लेबा। इंदु, हम तोहरा किडनैप नहीं करत यार। माई। हाँ। बाबूजी। का भइल? रहुआ हमार गर्लफ्रेंड से मिले रहे ना, यही है इंदु। हाँ? 2 दिन पहले कह रहा आज ले भी आइला। अभी तो 1 साल हो गई। जब हम तोरा जैसे जवान रहनी तो हम अपने बाबूजी से अपन गर्लफ्रेंड के मिलाल चाहत रहनी, बाकी इनसे शादी हो गई, मजबूर रहनी। बाकी जब हम ना कर पानी ई कर दे खैलास। हमार पापा ग्रेट बाड़े ना। ग्रेट ना हाँ बेटा, वो तो हम ही तरस खा के प्रपोज कर दे ले रही ना, तो वो दिन हमारा डिमांड भी कम ना रहा। माई तू सबसे बेस्ट बाड़ू। हाँ माँ तू अंदर आवा आजा बेटा। बेटा। तो तू यहाँ का करेलू बेटा? हम यहाँ अपन पढ़ाई पूरी करतनी, बस जल्दी ही हमके इंजीनियर के डिग्री मिल जाई। शादी के बाद तोहर का प्लान बा? ई डिपेंड करेला क्रिश का चाहेला। बाय यार, बाय बेटा। अरे कृष्णा, कृष्णा उठा ना बेटा। काम आई। क्रिश बुलावा। मंदिर जाए के बा, उठ जा। हमरा मंदिर देखे जाएगी। क्यों मंदिर जाए से इनकार करेला का? लोग मंदिर काहे जाले? काहे कि उनका प्रॉब्लम होखेला, पर हमरा कोनो प्रॉब्लम नहीं खे। अच्छा माई बाबू बाड़े, प्यार करे वाली इंदु बाड़ी, हमरा पे जान छिड़के वाला हमार दोस्त बाड़े, और इतना पैसा की जिंदगी भर खर्च करब तबो ना खत्म होई। एकरा से ज्यादा कुछ मांगब भगवान नाराज हो जाइए। ठीक बा। क्रिश अर्जेंट बा, जल्दी मिला ना। का भइल? प्रॉब्लम बा। हमरा खुजले नहीं के होत। हमके भी खुजावे के शौक नहीं खे। तो जल्दी से अपन प्रॉब्लम बतावा, हमरा पास ज्यादा टाइम नहीं खे। शुरू हो जा। वो हमारे को दोस्त बिया और ओकर शादी करावे के बा। पूरा बात तो सुन ला। वो बहुते होनहार हिया, वो अपन करियर के बहुते आगे लेके जाल चाहतिया। यहाँ के पढ़ाई पूरा होला के बाद वो अमेरिका जाके आगे पढ़ाई चाहतिया। पैसा कम पड़ता। तो फिर बीच में बोलला बेचारी के बाबूजी ओकर शादी गांव के गुंडा के साथे तय कर देले बाड़े, और वो बहुत ही बदमाश है। अगर ओकर शादी हो गई तो हमार दोस्त बर्बाद हो जाई। ई मुसीबत से बचे खातिर वो अपन बाबूजी से एगो झूठ बोल ले बिया कि शहर में ओकर एगो बॉयफ्रेंड बा। लड़की स्मार्ट बिया। यहाँ पे तो आके वो फंस गई बिया। अब ओकर बाबूजी ओकर बॉयफ्रेंड से मिलल चाहत रही। बाप ओवर स्मार्ट बा। अपन बाबूजी से मिलवावे खातिर ओके जल्दी में एगो बॉयफ्रेंड चाहिए। अब तो हर दोस्त खातिर बकरा कहाँ से खोज के लाई? बकरा काहे बोले तरह? गधा बोली। अगर थोड़ा पैसा दे तो शायद कोनो गधा बकरा बन जाए। ना हमरा बकरा बन के हलाल लिखे होके के पागल हो गल बड़ू का? तू उंगली करलू और हम फंस जाइला। असली बॉयफ्रेंड ना हवा। अच्छा बतावा, हम देखले बानी ज्यादातर बाप अपन बेटी के बॉयफ्रेंड के पीटे खातिर गुंडा वंडा भेजेलन, पर तुहार पापा तो हमरा के चाय पे बुला लेले बाड़न। का सीन शॉट बा बॉस? कोनो सीन शॉट नहीं के, वरना तो हर जगह कोनो गधा के ना भेज देती। तू जेबा तो सबके खुश करके सबके सेट कर देबा। हलाल तो हमरे होके के बा। बहुत अच्छा। वैसे तू एजा से अमेरिका कहीं नहीं भाग जात? काहे कि अपन बाबूजी के दुखी नहीं की कल चाहत। पुरान स्टोरी। ये अपन पापा के दुखी ना देख सकेली, तो इनका दुखी ना देख सकेलू, और हम तोहरा दुखी ना देख सकब। लग गई। ताप का यह चाहता रहूं ना कि इनकर मदद करी। अपन बॉयफ्रेंड के अपन सहेली के भाड़ा का बॉयफ्रेंड बनावे वाली तू पहला होबू। बहुत अच्छा। वो तो हाँ, तू अपन घर पे का कबा? हम तो अपन मिशन खत्म कैला के बाद डैड के बताइला। अब भी वैसने करब। कब निकले के बा?
हाँ बोलो बेटा, का बात बा? पापा हम सोचा था नहीं वर्ल्ड टूर कराई। वर्ल्ड टूर? रउआ तक गई नहीं ना, सोचा था नहीं हम ही जाके आ जाए। का बात बा हमार बेटा? कब जाए के सोचा ताड़ा? काल। तो फिर मजा करा। हमरा तो अभी से हमार फ्यूचर हिलत नजर आवा था। वैसे तुहार भाई बहन कितना बड़े? हम इकलौती हैं। ओह बिल्कुल हमरा जैसा। तो घर में सिर्फ तू और तुहार माई बाबू, हम उनके संभाल ले हम। घर में और 20 लोग बाड़न। का हमार जॉइंट फैमिली बा। ज्वाइंट होके हमार बजे हैं। हमार बाबूजी भानु प्रसाद हमार जन्म के 2 साल बाद माई गुजर गईली। लोग कहलन कि डैडी ओकरे बाद ही कठोर दिल के हो गई। घर हो या बाहर सब उनकरा से डरे लगले। ओ केहू के ना सुनी ले। अगर उनका के केहू पसंद आ जाई त सर आँखों पे बैठा लेवेले, और अगर ना पसंद होई त ओकर जीना मुश्किल कर देवेले। हमरो से आज तक वो कबो प्यार से बात नहीं कईले कृष, लेकिन एक दिन वो हमरा जरूर बेटी कही है। हमके वो दिन के इंतजार बा। ई हमार फैमिली फोटो बा। फोटो देख के ऐसा लगा था तुहार बाबूजी मास्टर में, बाकी सब विद्यार्थी। ई हमार बड़ा फूफा बाड़न। इनकरा ताश खेले के बहुत शौक बा। ई बड़ बुआ जिनकरा अपन तारीफ बहुत पसंद बा। ई उनकर बेटा ओवर स्मार्ट चिट्टी। ई छोट फूफा यहाँ 15 साल पहले दिवाली पर आयल रहले। हर बार कहले कि अगला त्योहार पर चल जाइब। ई हमार इमोशनल छोट बुआ। और ई दोनों घर जमाई फूफा सबसे धोखेबाजी करेले। ई हमार काका जी और काकी जी। ई छोट चाचा और छोट चाची और ई उनकर बच्चे। और ई हमार प्यारा किट्टू बा। यार ये तुहार घर ना चिड़िया खाना है। इस सारा प्लान वो इंदू के है ना? नाता हमार दादाजी के। ओकर अपन कई गो सपना बा। वो बच्ची आगे बढ़ के कुछ कईल चाहत बिया, और तू चाहत बाड़ा कि वो शादी करके घर गृहस्थी संभाले, वो भी वो मवाली गुंडा के संगे। गुंडा नहीं खे, ढूंढे पर तो हर आदमी में कमी निकल आई। हम ओकर पिताजी से भूमि के शादी के वादा कर चुकल बानी। और वैसे तोरा के प्रॉब्लम का बा जब ओकरा के ना बा? अरे हमके प्रॉब्लम नहीं के, बाकी ओकरा के बा। लेकिन का? हाँ, ओकरा शहर में केहू से प्यार हो गइल बा।